ආයුබෝවන් කියලා පිළිගන්න ඕගොල්ලෝ ඔක්කොම ඔයගොල්ලන් එකතුලා ඉන්නේ Two Roots Dubai YouTube channel එකත් එක්ක අපිට report එකක් ලැබිලා තියෙනවා මේ report එක ලැබිලා තියෙන්නේ Kuwait රාජ්‍යයෙන් මොකද Kuwait කට්ටිය ගොඩාක් මගෙන් message කරලා තිබ්බා personal message කරලා තිබ්බා visa සම්බන්ධයෙන් ඉතින් අපිට visa සම්බන්ධයෙන් update එකක් ඇවිල්ලා තියෙනවා ඉතින් මේක මම ඔයාලන්ට explain කරන්නම් කොහොමද මේ visa එක රිනිව් වෙන්නේ එතකොට මොකක්ද extension time එක එතකොට මොකක්ද මේ procedure කියලා ඉතින් Kuwait ඉන්න කට්ටිය මම ඔයාලන්ට මේ update එක දැන් කියවන්නම් सब्सक्राइब कर सब्सक्राइब करना यहाँ पे बेल नोटिफिकेशन बटन या तो बनने स्टार्ट वीडियो इनफॉर्मेशन देखेंगे प्ले लिस्ट अभी तगद वीडियो Kuwait राज्य अभी एग्जांपल तुम्हारे ईजी वीत एग्जांपल तेमुआ रटिंग एरिया टाइम अभी की जॉब बैक लाइन Kuwait वाले मे पेंडमिक खाली ई थिंक वाट वीसा Kuwait लभलती मे दिन सिट्युशन सा वाट फ्लाई करना बेरूना Kuwait वर्ल्ड इतकोट गुडकाटी प्रश्न तिपे ये वीसा वैलिड दिए थिंक एक विसुद क्वेश्चन मिगुलांग रज मिगुलांग धन दीन उगलांट ये रटिंग Kuwait वर्ल्ड एलिए ඔගලන්ට මාස 12ක් ඒ කියන්නේ අවුරුද්දක් වෙනකන් ඉන්න පුළුවන් කියන එක. ඉතින් ඒක හොඳ අප්ඩේට් එකක්. ඉතින් අවුරුද්දක් වෙනකන් ඉන්න පුළුවන්. සමහර කලාට ඉස්සරහට ඒ කම්පැනිස් වලින් ඔයගොල්ලෝම කන්ටැක්ට් කරයි කොහොමද මේ ප්‍රොසීජර් එක වෙන්නේ කියලා. ඉතින් අවුරුද්දක ටයිම් ෆ්‍රේම් එකක් දීලා තියෙනවා. ඒත් එක්කම ගත්තොත් ඔගලන්ට තවත් එක්සැම්පල් එකක් දුන්නොත් අපි කියමු කට්ටිය මේ පැන්ඩමික් එකට කලින් ඔයගලන්ගේ වීසා එක ඔයගලන්ට විසිට වීසා එක ලැබිලා තියෙනවා. නැත්තම් ඔයගලන්ට वर्क पर्मिट Kuwait राज्य आवट पे उगलांगे पासपोर्ट मे रेसिडेंसी स्टैंप वदलने वदलने हेतु समरकलावट मे पैंडमिक हम गवर्नमेंट सर्विस वडगरने थिंक ये ओया ये सिट्युशन आगे वर्क पर्मिट लभ्यती वर्क पर्मिट लभ्यती विसिट वीसा गिने अभी रेसीडेंस वीसा लभलना ये आवट मुगलांग रज कीलती उगलांट मस तो ग्रेस पीरियड तेना की थिंक मस तो ग्रेस पीरियड अप्लाई वे उगलांगी वीसा एक्सपयला तीना मे मसे अगवेन कोट लेते मारच अंतिम मे मसे अगवेन कोट वगे उगलांगी वीसा एक्सपयला तीना इतना मे मस तो ग्रेस पीरियड लभिने ग्रेस पीरियड देनावा ऑगस्ट 31st वेक ई थिंक मे ग्रेस पीरियड मैं दीला तीन ई थिंक मेक मैं होगलांगे वीसा गेम एक्सपैर तीन उगलांट निवारिंग एक्सटेंशन लगे वीसा वर्क पर्मिट विजिट वीसा एक्सपैर तीन मे टाइम फ्रेम मे की मैं अंतिम वाले ग्रेस पीरियड तीन ऑगस्ट 32nd ඔගලන්ට රිනියු කරගන්න පුළුවන්. ඉතින් ඉස්සරහට කොහොමත් Kuwait වල දැනට තියෙන සිටුේෂන් එක කාම් ඩවුන් වුණාට පස්සේ ඔගලන්ට ඒ සර්විසස් ටික රිනියු කරගන්න පුළුවන්. ඉතින් ඒ සර්විස් ටික මම ඔගලන්ට මේ වීඩියෝ එක පල්ලේ ඩිස්ක්‍රිප්ෂන් එකේ දාන්නම්. ඒ ඩීටේල්ස් ටික ඔක්කොම සම්පූර්ණයෙන් සිංහලෙන්. ඒක ඔගලන්ට හැම දෙයක්ම වගේ බලා ගන්න පුළුවන් මේ වීඩියෝ එක පල්ලේ ඩිස්ක්‍රිප්ෂන් එක බලන්න. ඉතින් මේක අපිට Kuwait වලින් ලැබිලා තියෙන report එකක්. ඉතින් Kuwait වල ඉන්න කට්ටියට share කරන්න මොනවද දැනගන්න ඕන නම් මේක පොඩ්ඩක් confusing නම් පොඩ්ඩක් මට message එකක් දාන්න මේ video එක පල්ලෙ. ඔයගලන්ට මාව direct contact කරගන්න ඕන නම් direct සමහරකට Facebook එකේ මගේ number එක දාලා තිබ්බට ගොඩක් වෙලාවට මාව කට්ටිය call කරාට මම answer කරන්නේ නැහැ සමහරක් වෙලාවට මොකද calls ගොඩක් එන නිසා ඒත් එක්කම messages උත් ගොඩක් එනවා. ඉතින් හරියට මම reply කරගන්න විදියක් නැහැ. හැබැයි මම मगे इंस्टाग्राम में के मंग ऐक्टिव थी इंस्टाग्राम में के हम बेलाम बगे मम ऑनलाइन तमा इन थिंग मन हर दिनगा एक मंट करा तीन मगे इंस्टाग्राम में गी मैं डिस्क्रिप्शन इंस्टाग्राम में गील इंस्टाग्राम पे इंस्टाग्राम में फॉलो करना फॉलो कर मट ओन बेला मेसेज मे बेला रिप्लाई देने बलापुर एक किसीम बेलाव का अड़वा बलापुर अवश्य इमीडियटली रेस्पॉन्ड ई थिंक मैं इंस्टाग्राम अकाउंट में दाल तीन पाले एक फॉलो करना फॉलो कर ला मैं मैसेज दाँ मैं रिप्लाई करना ऐना थिंक अभी इलाक हाईलाइट वीडियो हम गिलना।